महादेव घाट रोड म हटाए गिस अतिक्रमण, नगर निगम के अधिकारी मन करिन कार्यवाही। रायपुर शहर के अलग-अलग व्यस्त इलाका में यातायात ला सुगम बनाए बर आज अलग-अलग क्षेत्र में अतिक्रमण हटाओ अभियान चलाए गिस। यही कड़ी में रायपुरा महादेव घाट मार्ग में भी अतिक्रमण ला मुक्त करे बर एक विशेष अभियान रिंग रोड से शुरू करे गिस। ये मौका में रायपुर के जिला कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह के निर्देश के मुताबिक नगर निगम आयुक्त अविनाश मिश्रा, पुलिस अधीक्षक संतोष सिंह के निर्देश में नगर निगम के अधिकारी मन लगातार दुकान के सामने रखे सामान या ठेला गुमटी ला हटाए बर विशेष कार्रवाई करिन। नगर निगम के निवेशक आभास मिश्रा, जोन 5 और 8 के कमिश्नर निवेश विभाग, निगम मुख्यालय के विशेष उड़नदस्ता के साथ में अधिकारी कर्मचारी मन पुलिस बल के सहयोग से अतिक्रमण हटाए के कार्रवाई ला अंजाम दिन। एमे 20 से ज्यादा ठेला और गुमटी ला हटाए गिस। संगे संग करीबन 15 दुकान के सामने नाला के ऊपर सीमेंट कंक्रीट से जोन पाटा बनाए गे रहिस हे, ओला भी तोड़ के रास्ता ला सुगम बनाए के प्रयास करे गिस। एमे 3D और जेसीबी मशीन के भी उपयोग करे गिस। ये मौका में अधिकारी मन के कहना रहिस हे कि भविष्य में भी जो कोई भी अपन निर्धारित सीमा से आगे के अतिक्रमण करही, ओखर खिलाफ ऐसे ही कार्रवाई जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।